नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल कांग्रेस सरकार ऊपर बोलिस बड़का हमला, तंज कसत कहिस, कांग्रेस छत्तीसगढ़ म निकालत हे हाथ ले हाथ जोड़ो यात्रा, अउ कांग्रेस सरकार के कारगुजारी ले तंग जनता हाथ जोड़ के बख्श देहे के करत हे अपील। कोरिया म आयोजित झुमका जल महोत्सव म जम के होइस टोरफोर। सुखबीर सिंह के परफॉर्मेंस के दौरान दर्शक मन जम के टोरिन कुर्सी। मंच म झूमत रहिन अफसर, पुलिस प्रशासन। ओती कुर्सी टोरे के मचे रहिस होड़। दुर्ग म home ground corporation marketing company ह काला मोती के माला बनाए के बिजनेस के नांव म 9000 ले जादा महिला ले 2.25 करोड़ रुपया के करिस ठगी। कार्यालय म ताला जड़ के कंपनी फरार, महिला अउ परिजन जम के मचाइन हंगामा। राजधानी के टिकरापारा इलाका के शुभम मार्ट कना कबाड़ी दुकान म होइस ब्लास्ट। घटना म 10 वर्षीय एक बालक के होइस मौत, दू अन्य हे घायल। घटना के बाद कबाड़ी संचालक हे फरार, तलाश म जुटे हे पुलिस। रायपुर टिकरापारा क्षेत्र अंतर्गत भाटागांव के नया बस स्टैंड कना 3 किलो गांजा के संग महिला अउ पुरुष ल करे गइस गिरफ्तार। कबीरधाम निवासी शिव शंभू झारिया अउ बुधिया बाई के कब्जा ले लगभग 30,000 के गांजा जब्त। कोरबा बालको थाना अंतर्गत ग्राम रूमगड़ा के शिवनगर म 11वीं के छात्र ह फांसी लगा के करिस आत्महत्या। नाबालिग के पढ़े लिखे म नइ लगत रहिस मन। नवा बाइक देवाए के अपन मां ले करत रहिस जिद। फिलहाल मामला के जांच म जुटे हे पुलिस। कोरबा दीपका खदान ऊपर अब कोल माफिया के मंडराए लगिस साया। खदान म कोयला दलाल के बीच वर्चस्व के लड़ाई बर होइस खूनी संघर्ष। एक व्यक्ति द्वारा चाकू लेके धमकात हुए वीडियो होवत हे वायरल। गरियाबंद उदंती सीतानदी टाइगर रिजर्व कुल्हाड़ीघाट वन परिक्षेत्र म तोता के तस्करी करत पश्चिम बंगाल निवासी तरुण मंडल ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी के कब्जा ले तोता के 21 लइका बरामद। गौरेला पेंड्रा मरवाही के दानीकुंडी गांव म गली म घूमत दिखिस भालू। वन के बेतहाशा कटाई अउ उत्खनन के कारण इंसानी आबादी कती करत हे रुख। राहगीर मन द्वारा बनाए वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल।